जितनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जितनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जितनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राजेंद्र चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राजेंद्र चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गुब्बारा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, गुब्बारा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चचरिया पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चचरिया पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जी हाँ भाइयों एवं बहनों, चचरिया पंचायत से कर्मठ जुझारू संघर्षशील मुखिया प्रत्याशी जितनी देवी पति राजेंद्र चौधरी जी को भारी बहुमत से वोट देकर विजयी बनाए। सुनिए चाची, सुनाए चाचा, भैया राजेंद्र बाड़े सबका से अच्छा। सुनिए चाची, सुनाए चाचा, जितनी देवी बाड़े सबका से अच्छा। हाथ जोड़ी कहतारे ये बतिया इजतिया हमके बचावे के बा, के मुखिया इनके बनावे के बा, कि अब की इनके जितावे के बा, कि भारी मत से विजयी बनावे के बा। न दल के दलदलों में फंसे, न जाति के जंजाल में, अपना मुखिया वैसा चुने जो साथ दे हर हाल में, जो साथ दे हर हाल में। जितनी देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, चचरिया पंचायत के करे है विकास हो, बिजली पानी दी है इंदिरा आवास हो। चचरिया पंचायत के करे है विकास हो, बिजली पानी दी है इंदिरा आवास हो। सोनी चाचा चाची हमारो ई बतिया संगतिया सबसे लगावे के बा, के इन्हीं के मुखिया बनावे के बा, कि अब की इनके जितावे के बा, कि भारी मत से विजयी बनावे के बा। वक्त बदल देंगे, ताज बदल देंगे, वक्त के साथ साथ इतिहास बदल देंगे। मौका जो मिले इस बार मुखिया बनने का, पंचायत का विकास का रफ्तार बदल देंगे। राजेंद्र चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भैया राजेंद्र नहीं दी है कबो धोखा। सेवक के दी है एक बार मौका, जितनी देवी नहीं दी है कबो धोखा। बाटे गरीब के बेटा बनल नेता बाए भैया सबके बतावे के बा, के नहीं के मुखिया बनावे के बा, कि अब की इनके जितावे के बा, कि भारी मत से विजयी बनावे के बा। निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो गढ़वा।